ले, गोड़ लागत हँव माँ। हव, हव, ले, ले, खुश रह, खुश रह। ले, हमर मन के जाए टाइम होगे। ले जा, निकलो। अउ वो पूनम दीदी कब आही? पूनम? वो काबर आही? अइसे ते बताए नहीं होबे कि हमर मन जात हन वैष्णो देवी। त ते अकेले थोड़ी रहिबे, मैं तोर जैसे चुगलखोट्टी नहीं हूँ, जो कि एक बात ला ओढ़ार बतात हूँ। अच्छा, त ते नहीं बताएस पूनम दीदी ले कुछ चीज? अउ ले रुक तो रहन दे, रुक। अउ ले जा पूछ। हव, पूनम दीदी। हाँ भाभी, बोल, कैसे फोन करेस? और का हाल चाल हे? सब ठीक हे दीदी, का बताऊं, कल मोर से एक ठक प्लास्टिक के गिलास ह गिरिस अउ टूट गिस। अच्छा, प्लास्टिक के गिलास ह टूटिस कि बने जो सेट रखाय रहिस शीशा वाले गिलास, तेला तोड़े हस ते हा? अरे दीदी, का बताऊं, अरे ओकर साथ साथ तो भगोना में दूध रखे रहे हूँ, तो दूध ह तक खौल के गिर गिस। अरे भाभी, मोर से तो झन झूठ बोल, खौल के गिर गिस या तोर लापरवाही से पूरा दूध फट गिस, हैं? और दीदी सुनत हस, ये जो बगल में पवन नहीं रहिथे? ये ददा, ये निपोर काय काय पूछत हे? दीदी, वो जो पवन नहीं है, ओकर यहाँ लड़का हो हे। ले, गांव में रह के तोला खबर नहीं है, लड़का नहीं हो हे भाभी, ओकर लड़की हो हे, और ओकरे वजह से ओकर सास अउ ओकर आदमी ह मुंह गिराए पड़े हे, और ओकर घर पीला कपड़ा बहू बर भी आहे और बेटा बर भी आहे। तोला कुछ पता है? अच्छा चल ठीक है दीदी, मैं रखा तो बाद में फोन करूँ, हमार मन के निकले समय हो गया। चल ठीक है। कैसे? ते तो कहाथस मैं कुछ नहीं बता, मैं चुगलखोट्टी हूँ ना? ओ तो, और ते कुछ नहीं बतास। अपन तो अपन, वो गांव घर के भी बात, एक एक ठो हगनी मुतनी सब बात अपन बेटी करन पहुंचाथस। अब मोला चुगलखोट्टी कहाथस। अब सीधे सीधे बता कब आही वो हा? तो तोर निकले के 1 घंटा बाद आही। उही ला सीधे नहीं बोल पात रहे। डोकरी।